नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते जेकर एह् गल्ल करचो कोरोना दी, ते इक बारी परतियै कुतै ना कुतै कोरोना दे केसेस दी जेह्ड़ी दस्तक ऐ, ओह् बधा करदी ऐ। जम्मू कश्मीर सूबे दी गल्ल करचो ते 531 नमें मामले दी पुश्टी जेह्ड़ी ऐ, ओह् साफ तौर पर होई ऐ। ते किस किस थाह्र किन्ने किन्ने केस जेह्ड़े न, ओह् आए दे न, ओह् बी तुं'दे समक्ष रक्खने दा प्रयास करगी, क्योंकि जम्मू कश्मीर दी जेकर एह् गल्ल करचो ते कोरोना संक्रमण दे मामले कन्नै केई जिले च एह् मामलात हून बधा करदे न। जम्मू ते श्रीनगर जिले जेह्ड़े न, ओह् सारे कोला बद्ध जेह्ड़े न, प्रभावत रेह् न, क्योंकि पिछले 24 घैंटें च 531 जेह्ड़े केसेस आना ते उं'दी पुश्टी होना अपने आप च इक चिंता च पाने आह्ला इक ऐसा टॉपिक ऐ कि कुतै ना कुतै हर इक दे होश ऐ जेह्ड़े, ओह् फाकता होंदे नजर आ करदे न। ऐसे च जिन्ने बी डाक्टर्स ने, तमाम विशेषज्ञ ने, सारें दा इ'यो गलाना कि हून कोरोना कन्नै सानूं डील करने दी आदत जेह्ड़ी ऐ, ओह् पाना पौग, क्योंकि हून एह् साढ़ी जिंदगी दा अहम हिस्सा जेह्ड़ा, ओह् बनी चुके दा ऐ ते लोकें थमां घबराने दी कोई लोड़ निं ऐ। हालांकि स्वास्थ्य विभाग कोल एह्दे कन्नै डील करने आस्तै हर इक इंतजाम जरूर ऐ, लेकिन फ्ही बी तुस अपना ध्यान जरूर रक्खो। मास्क दी जेह्ड़ी इक नीड तुस भुल्ली चुके दे ओ, उसी जरूर अपनाने दी कोशट जेह्ड़ी ऐ, ओह् परतियै करो। हालांकि 197 मरीजें दी जेकर गल्ल करचो ते ओह् कोरोना थमां जूझा करदे हे ते हून स्वस्थ होइयै अपने घरै गी परतोई बी चुके दे न, लेकिन फ्ही बी अजें तक्कर सानूं सारें गी इस बक्खी ध्यान देने दी जरूरत ऐ। इस बक्खी एह् बी समझने दी जरूरत ऐ कि किस चाल्ली कन्नै असें अपने आप गी बचाना ऐ, अपने परिवार गी बचाना ऐ ते सोसाइटी गी बचाने च इक निक्का जेहा कंट्रीब्यूशन ऐ जेह्ड़ा, ओह् जरूर देना ऐ। फ्ही बी गल्ल करचो, नेशनल हेल्थ मिशन दे अनुसार जिन्ने आंकड़े मिले न ते ओह्दे च कुतै ना कुतै 14,328 लोकें दी जेह्ड़ी ऐ, ओह् पुश्टी होई ऐ, जेह्दे च 288 जम्मू संभाग दे हे ते 243 कश्मीर संभाग दे हे, जेह्ड़े संक्रमित पाए गे न। जम्मू संभाग दी जेकर गल्ल करचो ते 152 मामले हे ते एह्दे अलावा उधमपुर दी गल्ल करचो ते 21 केस हे, रजौरी च 10, 55 कठुआ च, 15 किश्तवाड़ च, 16 पुंछ च ते डोडा च नौ केस जेह्ड़े न, ओह् आए दे न। एह्दे अलावा अखनूर च बी कुतै ना कुतै 32 केस ते गल्ल करचो ते गांधीनगर च 22 मामले जेह्ड़े न, ओह् दिक्खने गी आए। इस्सै चाल्ली कन्नै कश्मीर च 162 मामले न, श्रीनगर च ते बारामूला च 30 न, बडगाम च 12 न, 10 पुलवामा च न ते 18 जेह्ड़े न, ओह् गांदरबल च न। ते ऐसे मामले दी पुश्टी जेह्ड़ी ऐ, ओह् नेशनल हेल्थ मिशन दे आंकड़े दे अनुसार कीती गेदी ऐ। लेकिन फ्ही बी गल्ल करचो कि जेह्ड़ा इक रिकवरी रेट ऐ, ओह् बी काफी ज्यादा ऐ, काफी ज्यादा अच्छा बी ऐ। लोक स्वस्थ होइयै अपने घरै गी परतोआ बी करदे न। लेकिन फ्ही बी तुसें सारें अग्गें इक्को अनुरोध ऐ, इक्को प्रार्थना ऐ कि प्रशासन द्वारा दित्ती गेदी गाइडलाइन दा पालन जरूर करो। आपूं बी मास्क लाओ, अपने कन्नै आह्लें गी बी मास्क लाने गितै प्रेरित करो ते सोसाइटी च कोरोना थमां जित्त हासल करने दी इक छोटी जेही कोशट जेह्ड़ी ऐ, ओह् तुस बी करी सकदे ओ, ताकि इक अच्छे नागरिक होने दा जेह्ड़ा इक ब्यौरा ऐ, ओह् तुस बी देओ ते इक अच्छा नागरिक बनियै लोकें दी बी मदद करो। फिलहाल हुनै तोड़ी तक्कर में तुं'दे कोला इजाजत चाह्गी। जे तुसें गी वीडियो पसंद आई ते लाइक जरूर करो, दोस्तें मित्तरें ते परिवार दे सगे सरबंधियें कन्नै शेयर जरूर करो, क्योंकि कोरोना कन्नै जिस चाल्ली कन्नै अस जंग लड़दे आ करने, सानूं हून बी कट्ठ होइयै रली मिलियै एह्दे पर विजय हासल करने दी जरूरत ऐ। देओ इजाजत, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।